अरे यार, काम तो पूरा हो लेण दे, काम पूरा होते सबतै पहला तेरे धोरै आऊंगी मैं। चिंता ना करे, इस परिवार की ईंट तै ईंट नहीं बजा दूंगा ना, इतने चैन की सांस कोनी लूंगा। सोणा है ना, तो अपणा न्यारा कंबळ लेके सो जा, अर मेरा टच करण की कोई जरूरत कोनी, जब ताईं मैं ना चाहूँ। चल भाई। आ जाओ बेटा। सुमन, ए बहू आ गई है। भाई। अरे आगी, आगी, बस रुक जा। आजा बेटी। आओ माँ। जिंदी रह। न्यू कहूँ था, ड्राइवर का क्यों नेग ना गया करे, नेग ना दुआ देर तो। भाभी ल्या दी रे रोटी पोण ने, नेग भी चाहिए इसने। हाँ। आजा, इसकी दावत। ए, इसमें आजा, आप रोटी में पे होना है, तो वो नेग हो जाएगा। चल भीतर में। अरे, बात आ रही। मैं दे दूंगा तन्नै 100-50 रुपये, चल तू ड्राइवर ने रोटी पाणी खुआ। अरे बाहर ने जा, भीतर कड़ै जा है? सोमबीर, बना बाजी बालक से ले मैं जाऊं। विक्की। हाँ मामा। अब बेटा मैं न्यू कहूँ था, गाड़ी कपड़ा कपड़ा मार लिया हो, तो अब वो न्यू कहती बोल्या बाजार में जाके आणा, कोए काम सै। मेरे एक बात कोनी समझ में आती मामा। के? या बहू मेरी है, और किसे की सै, मेरे तै क्यों कोनी कहती किमे भी? बेटा बालक सै, परिवार में ढलदी ही ढलेगी। वा बात तो ठीक सै मामा, ढलदा सा ढल्या करे बालक, लेकिन कम तै कम न्यू तो बेरा होणा चाहिए, घर में बड़ा बूढ़ा कौण सै, मेरा आदमी कौण सै, मेरा मामा कौण सै, अर किस तै कहणी चाहिए, किस तै नहीं कहणी चाहिए। किमे बात कोनी, छोटी छोटी बात दिल पर नहीं लिया करदे। अर मैं न्यू कहूँ था, एक काम करिए, मेरी आंख्यां की दवाई ल्या देगा या नहीं? दवाई तो मामा मैं, तू कहेगा ना उसकी ल्या दूंगा। मेरे लेकिन मेरा पाणी है, हाँ। जब तेरा ब्याह कराया ना, जब तो तै न्यू बोल्या, जम्मा मेरा हाथ के बालक सै, जिस तरह रखोगे ना उस तरह रह जाएगी। तो फिर तेरे कहे तो बाहर सै? बाहर हो रही है मामा। क्यों बता, के बात सै, न्यू के को है मेरे यार, इसी बात कोनी होण दे। क्यों कोनी होण दे मामा, तम खुद बताओ ना। आदमी ने इतना सोचना चाहिए कि घर में तू आ रही है, तन्ने किसकी माननी चाहिए, किसकी नहीं माननी चाहिए, किस तै बात करनी चाहिए। माँ भी है घर में, माँ तै भी कह सके किमे काम तो बात तेरी कह दी रे, ऐसा तो समझ जाएगी, एकदम कोनी हो यार। मामा का मतलब है के हो, ससुरा के बराबर हो मामा। तो फिर बाप भी हो। बाप तो हो है, हाँ, लेकिन आदमी ने एक घर में बड्डा स्याणा मैं सूं, कै तेरे माँ सै, कै तो उसका आगे बताओ, कै मेरा आगे। Our new है, मेरी पहले इनके परिवार जाण पिछाण थी, थोड़ा लगाव सा रह्या। मैं न्यू कोनी कहता मामा कि थारे तै बता दी, मैं या बात कोनी कहता, मैं तो एक बात बोलूं सिर्फ। चलो कोई बात नहीं, घणी बात अब ध्यान नहीं दिया यार, इसमें वो धरया था के नाम सै, अरे ये आड़ै क्यों लेके धरी तन्ने, मैं नाटे नहीं था। बस या बोतल दिख गई होगी ना। और के? ये दिखा है सवेरे शाम। न्यू तो मेरा बेटा काम का, हमने बेरा है, बीमार तो ना देखा है, हमका छो बाजी। भाई मामा कसूता आदमी है, मजाक नहीं है। बस, बस। वाला कोई नहीं। जिकर ना करिए, ठीक सै। ठीक। आओ बे, यो आया। आदत खराब हो गई आदमी की। अरे आवे था। ए, आऊं सूं, डट जा। के कहती? तू मन्ने एक बात बता। के? बूझ। तन्ने छोरे का ब्याह मैं दुखी करण ताई करवाया था, अक मैं सुखी हो जाऊं ज्यांतै करवाया था? आए, किसी लांबी ठाडी बहू ल्या दी, फिर भी दुखी सै तू? तन्ने और के चाहिए बे? एक बात बता, वो लांबी ठाडी ने के मैं आड़े सै तीर में चणूं, हैं? जब किमे काम की ना धाम की ना। टाइम देखिए कै बज रहे हैं, अर मैं आड़े बुहारी काढण लाग रही हूँ। सांझ के कासण इतने पड़े थे रसोई में, इब मांज के उठी हूँ। तो फिर कह देंदी, अक बे उठ ले, देख कोड दिन लिकड़ गया, ले, चल जाए काम। तन्ने न्यू लागे है मैं कहती भी ना होंगी। छक ली मैं तो इब कह कह के, वा बेशरम हो ली, मैं कोन्या हूँ, अर ना मैं ऊपरा तली की करूँ अपणी गेला। तो भी बात एक और है, बिचौला तो फेर आते ही जवाबदार हो, सारी उम्र का ठेकेदार थोड़ा है अगर। क्यों भाई, उस दिन तो तू नू कह था, अगर जब किमे भी बात हो जा जीजी, तो आके मेरा कान पकड़ लिए, हैं? सारी उम्र ताई का ठेका ठाया था तने। आए, ब्याह में जितने गीत गाए थे, सारे साच्चे हो, तन्ने तो साच्चे मेरा कान पकड़ लिया, और ल्या के बात सै ल्या, मैं कह दूंगा उसने। ना, तू एक बात बता, तू के मेरा लाया जोड़ा भाई सै के, मेरा सगा भाई सै ना, और फिर भी तू इसी इसी बात कह सै। आए, फिर मन्ने तो भला ही करया, बुरा तो कोनी करया लाडो, तू खामखा मेरे सर ऊपर राशन पानी लेके चढ़ गई। जै यो रिश्ता तेरा ना करवाया ओड़ होता, और फिर भी मैं न्यू ए दुखी होती, तू मेरा साथ कोनी देवै रे। हाँ, तेरे धोरै खड़्या, मैं के न्यू पाछे ना हटूं। अक भाई किमे तन्ने मेरे ती कह्या और मैं नाट गया हूँ। इब न्यू बता, मैं के कहूँ? भाई, वा तेरी थोड़ी बहुत माने सै, उस तै कह ले, हैं? क्यों? जान पहचान तो तेरी थी, और तेरे कहण ऊपर तो मन्ने उसकी कोई जांच पड़ताल भी ना करी। तू नू बोला, मेरा दोस्त सै, उसकी भाण भूण सै कोई, और कर ले बहस। इस तै आगे तो मन्ने कुछ बेरा भी कोन्या। बेबे, जांच पड़ताल की बात तो या है, अगर जांच पड़ताल कर ले, तन्ने कोई नाट्या थोड़ा ए था। और दूसरी बात या ना भूले, अक तेरा विक्की कुंवारा कोनी था, दूजवर सै। अरे, दूजवर सै तो इसका मतलब यो थोड़ी सै, अक तू किमे भी आड़ कुबाड़ ल्या के धर देगा और हम उसने अपना लेंगे, हैं? बेबे, इसी किमे बात कोनी ना, तू न्यू सोचे ना, थैली पे सरसों भरी हो जाए, न्यू कोनी होया करे। दूसरा घर तै बालक आवे, समझण में थोड़ा टाइम लाग्या करे। अर या उठण आठण वाली मैं कह दूंगा, इसी तो कोई बड़ी बात कोनी, तू तो राई का पहाड़ बना ले रही है। महीना हो लिया ब्याह ने, आजकल के बालक इतने चंट सै, दूसरे दिन अपने घर ने संगवाण लाग जा सै, हैं? आज भी इसका और काल भी इसका। ए, वा बात भी ठीक सै, फिर वो कहा करे ना, जिसा दिन आज लिकड़े, इसा तड़का को लिकड़े, फर्क तो पड़ता ही जागा। अरे ले, मैं समझाऊंगा, तू चिंता ना करे। हाँ, एक बात और कहूंगा अभी, बालक ने किमे चाहिए ना, वो दुवा दिए। न्यू आजकल के बालकां तन्ने बेरा ए सै, 1 मिनट में मरोड़ा भर जे हैं। अक या तो मेरी सासू बन के बैठी है, माँ समझी थी मन्ने तो। भाई, मन्ने तो कदे पहलड़ी के लाडां में घाट घाली ना, और इसक्यां में घाली ना। मन्ने नू लागे ये मेरे घणे लाड दुखी कर रहे सै, जो आनते ये बहू मेरे सर पे बैठ जा सै, हैं, और साल 6 महीने रह के और फिर चालती बने सै। बात तो तेरा भी ठीक सै बेबे, फिर के करां? Our new कहा करे बेबे, किसे का बुरा जाम ज्या, किसे का बुरा आ ज्या, अपना बालक फिर भी ठीक आ रहा और हम देखे। तू तो कहवेगा भाई, तेरी जान पिछाण की जो सै, असल में मेरी ये बुद्धि भ्रष्ट हो गई थी जो तेरी बात मानी। इसे माणस की जिसका खुद आगे पाछे कुछ नहीं, के बेरा तन्ने घर गृहस्थी के चीज हो सै। हाय सुमन, तू तो बड़ी मतलबी है, 1 मिनट में बदल गई। न्यू कहा करदी, भाई मेरे बालक सै तो तेरे बालक सै, घर तेरा भी है, मेरा भी है। मन्ने तो ब्याह भी कोनी करवा, कोई ना, मेरी बेबे धोरै रोटी खा लूंगा, मेरा टाइम पास कर लूंगा। आज तन्ने मेरे बराणा कर दिया। ठीक सै, कहा करैं स्याणे माणस, भीड़ पड़ी में कोई किसे का ना होंदा। तू रहण दे, ये बात कह कह के ना मेरे मन ने मत काला करे। इसी तो मन्ने तेरे तै कही भी कोन्या, और जो बात साची सै, वा ए तो कही सै। नू कहा करे, एक चीज अपने ठिकाणे सर बढ़िया लाग्या करे। आए, तेरा कहण का मतलब यो है अक भाई पवन, तू तेरे घरां चले जा। ठीक सै बेबे, कोई बात ना भाई, ये झटकारे उठ लो, मैं तो उड़े खा लूंगा टूक। जय राम जी की। रुक जा, क्यों तमाशे दिखा रहा है पड़ोसियां ने? हाय, मैं तमाशे दिखाऊं? न्यू कहा करे, बाहण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी हो सै, दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी हो। बाहण भाई में फर्क हो गया आज तो भाई, ये सूरज नून का नून लिकड़ गया, ठीक है बेबे। मैं तेरे तै कह के राजी सूं के? ना बेबे। पांती कहूं सूं, मेरा भी तो भीतरला दुखी हो रहा सै। ना, सारी तो कहेगी तू, और फिर भी न्यू कहे मेरा दुखी हो रहा भीतरला, मेरा भीतरला दुखी कोनी रहा। आए, बाहण हो गए मेरे ताने मारे। विक्की कह दे, मैं 100 बार उठ लूं, कोई बात नहीं। और वो छोरा सुन लेगा, तू क्यों मेरी बेइज्जती करवाण लाग रहा है? भीतर वा बहू सुन लेगी। चल भीतर आ नोले। मेरा तो जुगर का मरण हो गया है, बिना तो कह सकता ना जा, तू ठा दे उसने, ले मैं बारी मार के आऊं सूं, जा। चा पानी बनवा ले। आगे नहीं कह देगी, ये बात मैं बर्दाश्त नहीं हो रहा, मैं मेरे घर आ जाऊंगा, तो सीधी बात है। हाँ, मैं तो तेरे ऊपर तो न्यू समझ ले, मुंह धो रहा हूँ, मेरी भाण मेरी है। चल आ जा आड़े भीतर, पड़ोसी सुनण लाग रहे हैं, मानता है कोना, बालकां आली हरकत रहेंगी सारी हाण। छका रखी हूँ मैं तो सारयां ने मिलके। रीना। हाँ, बोलो। अरे, तूने किते जाना था तो मेरे ते बता देती तू, भले चलता अपना आप यार। फिर मामा ने बता दी तो क्या दिक्कत होगी? दिक्कत क्या होती है? भाई, घर में बड़ा बूढ़ा है, अच्छी कोन लागे सारी बात उसते बताते। मैं रहा तेरा आदमी हूँ मैं, और माँ रही, चुपचाप माँ ने कह देती, बता। तो मामा ने ना बोल सकती मैं, इसका मतलब? मन्ने या बात कोनी कही, मामा तू कोनी बोल सकती। मन्ने तो एक बात कही है यार, घर गृहस्थी की चीजें होवे कुछ, वो खुद समझनी पड़े, कोई और समझाण कोनी आवे। हाँ तो ठीक सै, आगे तन्ने बता दूंगी। तो फिर नू क्यों बोलण लाग रही है? और कुकर बोलूं, दिमाग खराब करने की बात तो तू करे है पहला। यार मतलब क्या है वो, दिमाग खराब की बात तू करे है? कोई इज्जत भी होया करे आदमी की। तू, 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 मैं कोई तेरा पड़ोसी थोड़ी हूँ यार। तो पति तो मैं भी मानू हूँ आपने, पर आप कहण की आदत ए कोन्या। शुरू तै तू तू कहण की आदत हो रही है, आप कहण की आदत पड़ जाएगी धीरे धीरे। देख रीना, वो अपना घर था, ठीक है, उठे तू एक छोरी की ढाल रहा करती। इस घर में आने के बाद तू एक बहू है, और अपन ने सारी चीज सोचनी पड़ेगी। अगर बोलने का तरीका अपन नहीं लेवांगे ना, कल ने 100 ढाल की लुगाई आवे माँ के धोरे, 100 ढाल के आदमी आवे, समझे? उनके दिमाग में एक चीज जाएगी, बहू ने बोलने की सेंस कोनी। मैं नू कोनी कहता कि तू भाई एकदम आदत के, धीरे धीरे आदत गिरेगी ना तो पड़ जाएगी। और वो किसी ने कही है ना, आदमी बोल का मीठा होना चाहिए, बोल का मीठा ना सब बढ़िया हो जाए। और तू समझदार है, बाकी मैं तन्ने समझाने लग रहा हूँ, मैं पागल हूँ। ना, इसी बात ना है, आपका भी फर्ज बना है, कोई चीज मैं गलत कर रही हूँ तो समझाना है। बस यही चीज मैं तन्ने समझाना चाहूँगी कि जब तक आप अपना आप नहीं सुधारेंगे ना, जब तक आप दुनिया नहीं सुधार सकते। और कई आदमी आदत के हो, दुनिया सुधारने चाल पड़े, लेकिन खुद कोनी सुधरे। तो खुद सुधर जाओ, दुनिया अपना आप सुधर जाएगी। ठीक, आगे ध्यान रख लूँ फिर। और देख, सारी बात है ना, मन्ने एक तो ना, मेरे तै दूर होके बात करया करो। आपां एक दूसरा ने जानते भी कोना। इबे ब्याह होया है, 2 दिन भी ना होए हैं। यार, या के बात करण लाग रही है फिर? दूर होके बात करया करो। हाँ तो ठीक कहण लाग रही हूँ, एक दूसरा ने समझते टाइम लागेगा। इब तो आप ए समझाण लाग रहे थे। चल, सही कहे, कोई ना, धीरे धीरे सब सही हो जाएगा। धीरे धीरे ढलोगे ना आप मेरे में, आदत पड़ जाएगी। हाँ। कर ले काम, ठीक। ठीक है। भाभी, भाभी, भाभी। हाँ जी, कौन? ए, बहुत सुथरी, घणी सुथरी बेटी। के नाम है तेरा? मेरा नाम तो रीना है, आप कौन हो? क्यूकर आ गए अंदर? बैल वैल बजा देते बाहर तै। बैल बजाई तो थी, तन्ने सुनी ए नहीं। घणी सुथरी लागी मन्ने तो मेरी बेटी। जुग जुग जी। हाँ, बोलो, के काम था? वो भाभी कित गई? भाभी। शीला। हाँ। याड़े हूँ मैं। नमस्ते भाभी। नमस्ते। माँ जी। बढ़िया। ए, तेरी बुआ सै, पां दाब दे। सदा राम राम बुआ जी। भगवान तेरी झोली भर दे, सारी खुशी मिले तन्ने। ना आई ना, तेरा सुहाग बण्या रहे। बस, बस बेटा, बस, बस, खड़ी हो ले। गले लाग जा, जा। लाओ, झोला। बुआ जी, मन्ने बेरा कोना था। कोई बात नहीं, तन्ने मैं देखी नहीं थी ना, मैं ब्याह में आण नहीं पाई थी बे। अरे माँ जी ने भी जिक्रा ना करया के बुआ आण लाग रही है। ए, मन्ने तै विक्की ने बताई थी मेरे तै, जा मारे। फिर हमने भी न्यू सोची, अक वो दे दे तेरे तक के काम। सरप्राइज। हाँ, वो है। ले माँ, मेरे तै दे दो। ना, तू अपने चा बना ले, इतना हम बतला ले, हैं? कमरे में ले आइए चा। हाँ, ठीक है माँ। बुआ जी, पानी लोगे? नहीं, पानी पुनी तो रहने दे बेटा, एक कप चाय बना ले बढ़िया। हाँ। ठीक है बुआ जी, आप अंदर बैठो, मैं चाय बना ल्याऊँ आप खातर। भीतर तो बैठ जाऊंगी मैं, पहला अपनी बहू ने ढंग तै देख तो लेऊं, घणी ए प्यारी है, कती मोम की गुड़िया सी। ठीक सै, एक काम करिए रे, चा की गेला मट्ठी अर लाडू अर गुलाब जामुन बच री ना ब्याह आली, वे भी धर लाइए, हैं? अरे भाभी, भीतर बैठ जा, भीतर बैठ जा, इसा के हो रहा है? अपना ही घर है, बैठी बैठी आई हूँ। कुआन तो मन्ने इस तै बात कर लेण दे, तेरे तै बात कर लेण दे, रही चा पानी की बात, वा भी पी लेंगे। तेरा ही घर सै, कोडे बर आ, कोडे बर जा, कोई दिक्कत ना सै, पर आई है तो बैठा देंगे, बैठ के भी हो सके बात। कोई बात ना, बैठ जाएंगी, यो मेरा ही घर है, मैं आड़े रहा करती, कोई अनजान कोन्या। अर इब तो मेहमान हो रही सै, जा मारे कहूँ सूं, मेहमान आली खातिरदारी तो कर लेण दे एकाधी बै। ठीक कहो है भाभी, इब तो तू मन्ने मेहमान ए मानना, घर का हिस्सा कोन्या मानती। ओहो शीला, मेरा वो मतलब ना था, तू तो खामखा छोटी छोटी बात पर बुरा मान गई। ले भला, यो मतलब थोड़ी है, तू चला जा। माँ जी, बुआ जी ने बिठा लो भीतर, ना तो कह देगी खड़ी राख राखी है। हाँ, फिर न्यू न्यारे उलाने देगी। छोरी है ना, छोरियां का तो न्यू ए रहा करे। हम तो बैठा के छोड़ दोगे, जा बना ले दो कप चा। बुआ जी, बना लिए। एक काम करो, मेरे धोरे खड़े हो जाओ आप, बैठो क्यां तै? कोई बात ना, खड़ी भी होंगी, मैं कौन सा जाऊं, बात भी करूंगी, बढ़िया तरियां रुक के भी जाएंगी। तो या बात तो कह रही है माँ जी, ठीक है। दो घड़ी बैठ जाओ। ठीक है बेटा, बैठ। आ जा, कौन सा तू खड़ेगा, हम तारी से। अरे थारे गाम में भी धुंध आ री है आज। म्हारै तो घणी आ रही है भाई, बाकी एक बात सही, धुंध में काम तो सही चालेगा तेरा, हैं? हाँ जी, कैसे? के हाँ जी, हाँ जी ला रहा है? किस तै बतला तू, हैं? वो प्रमोद। हेलो, राम राम भाई। ना कुछ ना बेटा, थोड़ी देर में फोन करिए एक बार। ले। मतलब यो शक जावै कोन्या माँ तेरा कदे भी, छोरी तै बतला रहा, छोरी तै बतला रहा है। और के करूं, ना शक करूं तै काल के बाद काची पीली बात होगी तो के कहेंगे, "अक खुद कै छोरी ना थी, जाती दूसरे की छोरी की इज्जत करनी ना आई।" माँ, खुद के बालक पै ना भरोसा राखणा सीख लियो। अर जै ना सीख्या जा ना, तो फोन मेरा तमे राख लियो। भाई, तेरे पै पूरा भरोसा सै, पर टाइम पर जमाने पै भरोसा कोन्या, ठीक है? माँ, तन्नै इसा लगा लिया के मैं नू दाग लगांदा फिरूंगा के? अरे, आजकल की छोरी भी इसी हो रही सै। हाँ। कितने केस हो रहे हैं गाम में, तन्नै बेरा कोनी के? मन्नै माँ, भाई का देख देख के ना, मैं तो इस ब्याह शादी तै ना दूर होणा चाहूँ। मैं तो ब्याह ही कोनी करवाऊँ, मैं तो अपना बाबा बणूंगा। अच्छा। लंबी लंबी दाढ़ी बढ़ा लूंगा और अलख निरंजन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और को लठ मारेगा बगा के, नू कहेगा, इतना मुस्टंडा पड़्या है, लंबा ठाडा, और मांगती हाणा शर्म कोनी आती। माँ, सोच सोच का फर्क है। तै नू कहवै है कि लठ लागेंगे, और मैं नू कहूँ हूँ कि लोग नू कहेंगे, इतनी छोटी उम्र में बाबा बन गया, इस पे के दुख पड़े होंगे, कौन धोखा देगी इसती। ओहो, अम्बे, घणे दुख पड़ रहे हैं बेटा तेरे पे, है ना? एक यो और ऐब रह रहा है, यो और करके देख ले, दाग ला दे खानदान पे। दारू पीऊँ माँ? अक सिगरेट है, हुक्का, किमे और करूँ हूँ। बेटा, चोरी और जारी सब तै बड्डा ऐब यो है, इस तै बड्डा और कोई ऐब नहीं होता, ठीक है? माँ, तन्नै जिंदगी भर या चीज सिखाई है, जोरी और चारी, इन दो चीजां तै दूर रह लियो और किमे नशे कर लिए बेटा, लेकिन मैं है ना इन तै कोसों दूर सूं। इन सारी बातां नै छोड़, तेरा मामा नू कह था, अक इबे शहर में चल्या जाइए उसकी गेला, ठीक सै? ए माँ, मन्नै कोनी जाणा, मैं ये दो हाथ जोड़ू हूँ, मन्नै तो मामा सुहांदा भी नहीं जमा भी। माँ, मन्नै 70 बार कह ली, मामा कुछ ना कुछ गड़बड़ कर रहा है, और तू मानदी नहीं। अरे तू बावळा हो रहा सै के? मेरा भाई सै वो, छोटे छोटे नै छोड़ के थारा बाप मरया था, जब पाछै उसने संभाला है सारा कुणबा, और तू उसके बारे में के के कहण लाग रहा है, शर्म नहीं आती? माँ। उजड़ा उजड़ा घर बसा दिया उसने। माँ, इस दुनिया में बस माँ एक इसी चीज है जो बिना स्वार्थ के अपणा बालकां नै पालै है। नहीं, इस दुनियादारी नै ना इतने स्वार्थ भरे हैं। और मैं बता दूं, एक दिन मामा का स्वार्थ जब सामी आवैगा ना, तू ए पछताओगी, रोवेगी आँखां में गूठे दे दे के। भाई, मैं तो भगवान तै नू प्रार्थना करूँ हूँ, अक इसा दिन कदे भी ना आवै, ठीक? और अपणे दिमाग में तै ये फालतू की बात काढ़ के और काम पर ध्यान दे ले, रहण दिया कर ये उल्टी सीधी सोचण नै। माँ, कहण की बात या सै, मैं तो मेरे मामा गेला जांदा नहीं। भाई विक्की नै कह दे, वो चला जाएगा, मन्नै काम जाके आणा है। सारी जिम्मेदारी भाई विक्की के ऊपर सर पे गेर राखी सै, है ना? तेरा कोई काम नहीं घर में और ना तेरा कोई सहयोग। माँ, मन्नै डीएमसी ठा के ल्याणी है मेरी कॉलेज में तै, प्रमोद आण लाग रहा है, उसके लिए जाऊंगा। तो विक्की नै भेज दे, विक्की कराए ना। हम चाहे मरां चाहे जीवां, तू नू कर, तू अपणी डीएमसी ल्या चाहे सीएमसी ल्या, जा। सारी हाण ये काम, ये काम। तो तू विक्की नै कोनी भेज सकदी के? नू बता दे माँ, मैं जाऊंगा जिद्दे वो काम बनेगा के? भाई नै तो सारा चीजां का ज्ञान सै। उसके ब्याह नै इबे दिन के होए सै, घर तै काढ़ दूं छोरे नै, के कहेगा समाज, हैं? अक सुहांता कोन्या। माँ, घर तै थोड़ी काढ़णा सै, दिन में जाणा है, 2 घंटा में उल्टा जा, करनाल कौन सा 20 किलोमीटर दूर सै। ठीक सै, ले कह के देखूंगी, वो भी जागा के ना। जिसा तन्नै जवाब दिया, उसा ही वो जवाब देगा, ठीक? नू करो, तम दोनों भाई अपणे अपणे कमरां में बड़ के अर ताले ला लो, मैं चली जांगी। माँ, किसी किसी बात करे है, जब भाई नहीं जाएगा तो चला जाऊंगा मैं। बाकी मैं डीएमसी ले आऊंगा और मामा नै ओड़ै छोड़ जाऊंगा करनाल, वो नहीं जाएगा। इबी तो मान गया, जै या बात पहला ही कह, तेरे समझ में आ जाए, फिर इतना बोखड़ा तेरा पड़े मन्नै। माँ जी, मैं ये कहना चाहता हूँ आपको कि भाई विक्की से पूछ लो, अगर वो जाता हो तो मैं टाल कर दूंगा, मैं मेरी डीएमसी ले आऊंगा, और जब वो ना जाता हो तो मैं मामा नै सेती ले जाऊंगा और उसनै बाजार में छोड़ जाऊंगा, फिर मैं कॉलेज में चला जाऊंगा। ओके? तू ये घणे कानून ना मेरे आगे ना सुनावे। मन्ने बेरा सै, मन्ने अंग्रेज औलाद जाम राखी सै, सारे कानून मेरे आगे समझावैगा यो। चले आजा। हाँ, हाँ, आगे होंगे तेरे फोन। हाँ, राम राम भाई, जा, चले जा। आ जा प्रमोद, आण लाग रहा हूँ मैं। क्या हो गया? के हरकत है ये? कितनी बार बोल राखी आप तै, मेरे तै दूर रहा करो। रीना, के बोलण लाग रही तू? हाँ तो गलत के बोला, सही बोलूं हूँ। यार, एक बात तो सोच ले, 2 महीने हो गए अपणा ब्याह नै। हाँ तो 2 महीने हो गए तो के करूं? आदमी नै पहचानण में 2 साल भी लाग जावे। यार, पहचानण नै मैं कोई दुकान का सामान थोड़ी हूँ जो पहले इस्तेमाल करेगी फिर विश्वास करेगी। ब्याह हो रहा है तेरा मेरे गैल। अरे यार, 2 महीने थोड़े कोनी होवे एक आदमी की पहचानण खातर। अर तन्नै एक बात बताऊं, जिस दिन तू इस घर में आई ना, मन्नै उस दिन तक अपना समझ लिया था, पर तन्नै पता कोनी तेरे मन में के चाल रहा है, के सोचण लाग रही है, क्यों मेरे गैल इसा व्यवहार करे है। फिर है, आदमी है ना, अपणा प्यार खातर सब कुछ कर सके है। अर मैं तो तेरी खुशी में खुश हूँ, तू मन्नै जिस तरह खुश राखे है, मैं उस तरह रह लूँ। उसके बाद भी तू ये हरकत करे है, क्यों करण लाग रही है मेरे साथ में? नू तो बता दो, मन्नै कर के दिया, सिर्फ टाइम ए तो मांग्या थोड़ा सा। कर के दिया? 2 महीने, 60 दिन हो 2 महीने में, एक दिन में 24 घंटे हो हैं। कितने घंटे हो गए? मेरे मन में 24 घंटे एक बात चल रहा है बस कि विक्की, तू इसनै और खुश किस तरह रख सके है? विक्की, तू इसके खातर और के कर सके है? जब भी उठूं हूँ, बस तेरे बारे में सोचता रहूं हूँ। किते बाहर जाऊं हूँ, तो तेरे बारे में सोचता रहूं हूँ। और आज तन्नै एक दिन भी मेरे तै नू महसूस कोनी होने दिया कि मैं तेरा पति हूँ। देख विक्की, मेरी बात सुन, ये इमोशनल ड्रामे मेरे आगे करण की जरूरत कोन्या। मन्नै कोई फर्क ना पड़ता तेरे ड्रामे तै। अर नू भी फर्क तो सिर्फ मेरे पड़ेगा ना, क्योंकि मन्नै तो सब कुछ मान राखी है। के मान राखी हो तन्नै? आज ताईं करया के है तन्नै मेरे खातर? अर मेरे आगे आंसू टपकाण की कोई जरूरत कोन्या। सोणा है ना, तो अपणा न्यारा कंबळ लेके सो जा, अर मेरे टच करण की कोई जरूरत कोनी, जब ताईं मैं ना चाहूँ। सही बात है, तै क्यों टच करवाओगी? टच तो वो करवावैगा जिसनै एक दूसरा तै प्यार हो, जिसकी रूह तै रूह मिल रही हो, जिसनै एक दूसरा के बिना चैन नहीं आवे। तन्नै तो सिर्फ मेरे ती समझाया कोनी आज तक। मेरे ती सिर्फ तन्नै एक चीज दी है बस, वो है दुख। आदमी नै नू दुखी कर ले, वो परेशान कोनी हो, पर जो दुख तू देण लाग रही है ना, इस दुख तै आदमी भीतर तै टूटे है। और बस मैं एक ही बात कहूँगा रीना, जिंदगी में मानूं मेरा पहले ब्याह हो गया था, पर तेरे ती मन्नै उसतै भी ज्यादा तवज्जो दी है और जिंदगी भर देता रहूंगा। तू चाहे मन्नै किमे मान, चाहे ना मान। और देख, तन्नै नू भी जब तै ब्याह करया है ना, उसके बाद मेरे तै दुख ए दिया है। तू नू चाहो ना मैं तेरे धोरै नहीं आऊं, तो यो मेरा वादा है, जब तक मेरे भीतर सांस रहोगी ना, मैं तेरे तै प्यार करता रहूंगा और जिंदगी में कदे भी तेरे कमरा में कोनी बड़ूं। हाँ, हाँ। चिंता ना करे, इस परिवार की ईंट तै ईंट नहीं बजा दूंगा ना, इतने चैन की सांस कोनी दूंगा। एक एक जख्म, उनका बदला। वो न्यू कहा करें ना कि माणस नै कदे भी तीन चीज भूलणी नहीं चाहिए, कर्ज, मर्ज और फर्ज। इस भीतर में घा कर राखे हैं, उन घायां का न्यू कुरेद कुरेद के बदला लेणा है, भरण कोनी दूं मैं। दूसरी बात, के सोचे है अक पवन भूल गया? या तो मन में तै काढ दियो, भूलण की बात कोनी, अर ना भूली जाया करे है। एक बात है। यही तो बात है। मैं 1 मिनट बाद में बात करूं। सोमबीर है। मामा, देख, तेरे मन में के चाल रहा है, उसका बेरा ना तो मैं पाड़ सकदा अर ना मन्ने कुछ बेरा, लेकिन जो कुछ मैं सोचण लाग रहा हूँ, अगर वो सही साबित हो है, तो न्यू कह्या कर मामा, बाळक माँ तै प्यार करे ना, तो माँ में तो एक बार ही आवे है, लेकिन मामा में दो बारी माँ आवे है, तो उसका फर्ज माँ तै ही बड़ा हो जाया करे। अर जिस हिसाब तै तू बोलण लाग रहा है ना मामा, अगर वा बात सत्य हुई, तो न्यू सोच लिए, मामा शब्द पै तै हर भाणजे का भरोसा उठ जाएगा। बेटा, एक बात बताऊं तन्ने, मैंने एक कहावत सुनी थी कि जब नए नए दांत उगें ना, तो चीज मुलायम खाणी चाहिए। अर वाए मैं तन्ने समझाणा चाहूँ, तू बाळक सै इब, ज्यादा लाम्बी ना सोच्या कर, खा पी ऐश कर, ठीक है? रही आगे की बात, आगे के होगा अर के ना होगा, वो टाइम अपना आप बता देगा। मामा, यो मेरा परिवार है, अर परिवार खातर मैं नहीं सोचूंगा तो सोचै कुणगा? छोटा बेशक हूँ मामा मैं, लेकिन मन्ने घटी बढ़ी का भी ज्ञान है। अर के कहवै हैं, दांद। जिस दिन मन्ने न्यू बेरा पाट गया ना मामा, तेरे मन में के चाल रहा, उस दिन न्यू सोच लिए, इस दुनिया में मेरे तै बुरा तन्ने भाणजा नहीं मिलेगा। सोमबीर, पहली बात, स्याणे माणस या बात कहा करे के पहले बात ने सोचो, तोलो और फिर बोलो। तन्ने न्यू बेरा है, तू के कहण जा रहा है? और दूसरी बात, जिस सबूत की, जिस बारे में तू बात करण ला रहा है, उन बातां को फायदा कोनी, क्योंकि राई का पहाड़ बनाणा तो कोई बाळकां सीख है, और मैं उम्र में भी तेरे तै बड़ा हूँ, दुनियादारी भी तेरे तै ज्यादा देखी है, ठीक है? इन बातां को फायदा कोनी। अपनी पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, कामयाब हो जाएगा, नौकरी लाग जा, पायां पे खड़ा हो जाएगा। मामा, फिर मन्ने एक सवाल का जवाब दे, तू कौन सा घर बर्बाद करेगा और किसके टूक टूक करेगा? बेटा, किसका घर बर्बाद होगा और कौन बर्बाद करेगा, इसी तो कोई बात है कोनी। हाँ, टेम आओगा, तन्ने हर सवाल का जवाब मिलेगा। मामा, इतना कह दूं हूँ, मेरा घर तै ना कोसों दूर रहिए। जब मेरा घर पे बात आगी ना, सब किमे फूक दूंगा। फिर चाहे मेरे मामा खुद क्यों ना हो। रीना, उठ आई बेटी? हाँ, उठ गई माँ, बोल। सारे बर्तन भी जूठे पड़े हैं। चा बना दूं तेरे ताई मैं, पीऊंगी ना? हाँ, पीऊंगी, तड़के उठी हो तो चाह तो पीऊंगी। न्यू क्यूकर बोलै है तू? के बोल दिया माँ? चाय पीने की तो कही है। मन्ने तेरा थोड़ा सा स्वभाव बदल्या बदल्या लग गया, किमे दिक्कत हो रही है के? किमे दिक्कत ना हो रही और किमे स्वभाव ना बदल रहा माँ मेरा तो, तन्ने लागे है। अच्छा सुन, मैं न्यू पूछणा चाहूँ थी, विक्की गेला के मैं अणबण होगी के तेरी? तेरा कहण का के मतलब है माँ? किसे गेल अनबन हो भी गई तो मन्ने के फर्क पड़े है? अर वैसे अनबन होगी तो जो जिसा बोवेगा उसा काट भी लेवेगा। रीना बेटा, 2 महीने तो ब्याह नै होए सै, अर कोई सुणेगा तो के कहेगा? एक तो उसतै थोड़ी आराम तै बोल्या कर, तेरा आदमी सै वो, आदमी रुसाणा आच्छी बात कोना होया करती। मन्ने तो किम्मे ना कही तेरा बेटा तै, मुंह बनाओ तो बनाए जाओ, मन्ने के फर्क पड़े है? देख रीना, मन्ने बेरा सै बेटा, तू बिना माँ बाप की सै, अर बिना माँ बाप का बाळक थोड़ा बिगड़ जा तो भैड़ा होए जाया करे। अर तू मेरी बात सुण। माँ, तेरा कहण का के मतलब है, मैं बिगड़ी हुई हूँ? मेरा कहण का वो मतलब कोन्या, मैं तन्नै आराम तै प्यार तै समझाऊं हूँ बेटा। धणी बीर के बीच में छोटी मोटी के मैं कहा सुणी हो भी जा, तै न्यू मुंह ना बनाया करते। उसतै बोल बतळा, मेरा छोरा बहुत भोळा अर बहुत बढ़िया सै। तो माँ, वो खुद ना बोल सकता? सारी बार आगे तो मैं ही बोले जाऊं के? बेटी, अपणा घर बसाणा हो ना, तो लुगाई जात नै थोड़ी सी लहजे में नरमाई राखणी चाहिए। अर म्हारा तो कति उजड़ गया था। यो तो शुक्र है तेरे मामा का, जो तन्नै ढूंढ ल्याया अर तू हमनै मिल गई अर म्हारे घर में आ गई। बस, इब हमनै और के चाहिए? अर फिर भी तन्नै किसे भी चीज की जरूरत हो ना, जो तू विक्की नै ना कह पावै, तो अपणी माँ नै बता। मन्नै अपणी माँ लगा लिए, सासू नहीं। हाँ, तो जिस चीज की जरूरत हो, बता ही दूँ थारे तै। ठीक है, मैं चा बणा दूं तेरे खातर, हैं? अरे नहा धो ले, अर यो मुंह न्यू ना बणावै। ठीक सै लाडो, बणा दूंगी। अर ब्रेड बच रहे हो तो सैंडविच भी बणा दिए। ठीक सै, बणा दूंगी। ठीक सै। बेरा ना, विक्की नै बहू तै इसी के कही सै, समझाणा पड़ेगा। न्यू रिश्ते नहीं निभ्या करते। म्हारा तो उजड़ा उजड़ाया बस्या सै। अर जब भी के मैं बात होगी ना, मैं भी के बेरा के के सोचण लाग जा सूं। इब के नहीं सा कुछ ना हो। विक्की, अरे, न्यू क्यूकर बैठा बेटा? कुछ ना बुआ, बस वो काम पर गया कोनी आज। क्यां तै ना गया? जो बैठे, बस न्यू छुट्टी कर ली, जी सा कोनी लाग रहा था। मन्नै तो कुछ ऐसा लग रहा, तेरे टेंशन सी भी हो रही हो, किमे बात हो रही है? ना बुआ, टेंशन क्या होती? अरे, तू तो इतना हंसना बोलना था, सब नै भी हंसा दिया करता, चाहे कुछ भी बात हो, हंसता ही रहा करता। के बात हो रही है? बुआ नै तो बता दिए। ना ना बुआ, इसी कोई बात कोनी। फिर बहू नै कुछ कहा हो तेरे तै? बहू के कहेगी बुआ, उसका तो न्यू टाइम कोनी। मियाँ बीबी की सौ लड़ाई होया करे बेटा, किमे इसी बात हो रही हो, तेरे कुछ गलतफहमी हो रही हो, उसको हो रही हो। मैं तो फिर भी बेटा तन्नै न्यूए कहूँ, अक दूसरे नै ना थारी बातां का पता नहीं लगना चाहिए। जो भी थारी बात ना बेटा, अपने आप सुलझा ल्यो। बुआ, कई बार बेरा के होया करे, आदमी बहुत ज्यादा उम्मीद कर रहा होगा किसे तै। अर जो स्यामी आला है ना, वो उसनै किमे समझता ही कोनी। फिर क्यों नहीं समझता? क्यों लागे उसनै? समझा ना। किसनै? अपनी बहू नै समझा, जिसनै भी। बहू की बात कोनी कर रहा बुआ मैं, मैं तो एक बात पूछूं तेरे तै, मैं तो वैसे डिस्कस कर रहा हूँ। बहू तो सही है, बहू क्यों इसी हरकत करेगी? फिर और कौन कर रहा बेटा? फूफा कद आवैगा, तम न्यू बताओ। क्यां तै? भुंडी लागण लगी है? अरे नहीं, मैं उस तरह ही पूछूं बुआ, फूफा भाई कई दिन हो गए, अटैक भी आ गया, बताओ। कोई नहीं, वो तो आ जाएगी, आ जाएगा जब टाइम होगा उसनै। वो भी तबीयत किसी है? ये फिलहाल ठीक है, जब तो मैं आड़ै आ रही हूँ ना, छोड़ के आऊंगी। चलो ठीक है, होना चाहिए बुआ, मैं तो दुआ करूँ भगवान तै, उनको कदे किमे ना हो, ना बीमार ए ना हो बेचारे, उन्होंने भी हंसते खेलते घर ना हो, कदे कदे तो आया करते, वो आना ही भूल गए। कोई नहीं, आवैगा तेरा फूफा भी, मिल लिया अपने फूफा तै भी। मेरी तो फूफा गैल ए बणै है, और किसे गैल बनती भी कोनी ढंग तै। अरे क्यां तै, मन्नै के कर दिया? मैं तेरे तै एक बात पूछण लाग रही, तू वा ए नहीं बता रहा। मैं न्यू कहूँ, फूफा ना आया, मेरा के, एक तो मामा नै चाहिए बोतल, और फूफा नै चाहिए दो पैग। अच्छा। फिर वो फूफा न्यू चुपचाप मामा कै आगे कहेगा, मेरे तै ले आ देना, ले आ देना। हाँ। फिर मैं चोर कै दो पैग ले के देवां फूफा नै, फिर वो पीऊंगा जब बढ़िया मजा आया। बात नै टालण की कोशिश ना करै। क्यां की बात बुआ? जो मैं तेरे तै पूछूं, तेरा के टेंशन खाए जावै है? कोई टेंशन कोनी बुआ मेरे, सही हूँ मैं, बढ़िया। देख, आराम तै तो बैठा हूँ आज, बढ़िया रेस्ट ले लिया। न्यू कहा करे, दुख सुख ना बताए तो शेयर करे तो ना हल लिकड़ जाया करे। उसका कोई हल कोनी बुआ। कुछ ना, कुछ इसी बात हो भाई, माँ दुखी कर रही हो। ए बुआ, किसी बात करे है? मेरी माँ बरगी माँ तो किस्मत आळां ने मिले है, इसी माँ तो मिले ही कोनी। बात भी तो हो रही होगी जो तन्ने किम्मे कोनी हो रही, चल, आजा, तन्ने कॉफी पियाऊंगा बना के, खड़ी हो ले। अरे यार, काम तो पूरा हो लेण दे, काम पूरा होते सब तै पहला तेरे धोरै आऊंगी मैं। ठीक सै, घणी भड़क ना लिया कर ना, मैं भी ठीक हूँ रै। सही है, तू बता, याद तो आवे है तेरी। हाँ, के करण आ गया ऊपर? न्यू आ गया था, क्या हो गया? किसका फोन आ रहा था? मेरी फ्रेंड थी, उसका फोन आ रहा था, पूछे थी किसा के चाल रहा थारा घर में। मखा बढ़िया चाल रहा है। अच्छा, वाह, मेरे खातर ही पूछे थी के? हाँ, पूछे थी, बोली देवर दावर है के तेरे? फिर तन्ने क्या बताई? मन्ने तेरा जिक्र कर दिया। अच्छा, फिर क्या बोली? देख देख के राजी हो गए हैं। हाँ, फिर बता तो भाभी, देख। ब्याह हो रहा है उसका, बालक हो रहा है उसका। है। तेरा जिक्र कर दे। कोई इसी बेबे कोनी तेरा जिसका ब्याह ना हो रहा? तन्ने बेरा तो है देवर, मैं अकेली हूँ म्हारे घर के आगे, ना बाहण ना कोई भाई मेरा है। फिर भी इसी बात करे जाओगा खुद इधर ते ही। अरे तो फ्रेंड फ्रूंड होंगे, कोई रिश्तेदारी में होंगे, कोई पड़ोस अड़ोस। के बात, इन तै न्यारी बात कोनी के तेरे धोरै? रिश्ता करवा दे, घर बसवा दे तेरा, बस काम धंधा किमे करणा कोनी तन्ने। भाभी, न्यू कह्या करै हैं, जद आदमी पर मजबूरी पड़्या करै है, तो वो अपने आप काम धंधा करण लग जाया करै। अच्छा, मतलब तू न्यू चाहवे है, पहला जिम्मेवारी पड़े अर जब तू उन्ने संभाले। हाँ, यही चाहूँ मैं। अर ऊँ बे तो बालक सूं मैं, मेरा बड़ा भाई कमाण लाग रहा, अर मन्ने तो ऐश करनी चाहिए, अर वा मैं करण लाग रहा। हाँ, तो बालक है ने, तो बालकां की ढाल रह ले, बालक ब्याह करण की ना कह्या करे। मतलब बालक थोड़ी रह रहा हूँ मैं, इतना तो समझदार हो रहा है। अर न्यू कह्या करै, बालक तो आजकल 14 साल की उम्र में समझदार हो जा है, अर मैं तो फिर भी 20-21 साल का हो रहा हूँ। बूढ़ा हो लिया तू, 24 साल का हो रहा है। ना, ना। 21 साल का। अच्छा भाभी देख, ये तो थी मजाक की बात। अच्छा, मजाक ना पे साइड में धर के कुछ और बात करां। सुणा, के ज्ञान देवेगा आज? ज्ञान थोड़ी दूंगा भाभी मैं, मैं ऐसा कौन सा ज्ञानी हो गया जो आपने ज्ञान दूंगा? और मेरे हिसाब से तो आपने ज्ञान फालतू पाओगा, मैं तो हूँ भी, हम समझो। हाँ, बोल, बोल, के कहणा चाहवे सै? भाभी, मैं न्यू कहणा चाहूँ, देख, अगर रिश्ता में खटास आ जा ना, तो उस खटास ने दूर कर लेनी चाहिए। मेरे कहने का मतलब यो है कि अगर कुछ भी बात हो जाए ना, तो उन्ने बैठ के बतलाना चाहिए। और जो भाभी, मैं कुकर समझाऊँ तमने? मैं समझाऊंगी तन्ने, फालतू करके पंगा पड़न की जरूरत कोनी तन्ने, ठीक है? यो रिश्ता मेरा और तेरा भाई का है, हम अपने आप देख लेंगे कौन सी चीज किस टाइम पे कुकर करनी है। भाभी, मानू हूँ मैं कि आपका और मेरे भाई का रिश्ता है, लेकिन वो मेरा जिगर का छल्ला है। जब वो थोड़ा ही उदास हो जाए ना, तो वो मेरे बात दिल पर लग जाए। तू के कहना चाहवे सोमबीर? मन्ने तेरा भाई का ध्यान कोनी? ध्यान है मन्ने ताऊं, और मन्ने भी बेरा है, वो मेरा हस्बैंड है। भाभी, तमने बेशक सारी बात का बेरा पाट गई, लेकिन आप तै ज्यादा मैं मेरे भाई ने जानू हूँ। और मन्ने बेरा है, वो जिस तै दिल लगा लिया करे ना, उसकी खातर जान भी दे सके है, लेकिन कदे उस इंसान ने धोखा नहीं देगा। और उसे भाई खातर भाभी मैं हाथ जोड़ू हूँ, मेरे भाई ने कदे दुख ना दिए, क्योंकि उसने बहुत सारे दुख झेल रखे हैं और झेलदा आण लाग रहा है, और वे दुख आप देण लाग रहे हो। और भाभी, मेरा भाई ने प्यार की जरूरत है, और आप उसने वो प्यार दे दो। सोमबीर, हाथ मत ना जोड़े, मन्ने भी दिखे वो दुखिया है, पहलड़ी चली गई। अरे मैं आई हूँ, मैं दुखी करण लाग रही हूँ, पर तू तो समझे है ना, एक घर में एडजस्ट होना बहुत बड़ी बात है। 20 साल किते आपां रवां हां, और फिर एकदम तै नया घर में चले जावां हां, तो तकलीफ तो होए है, समझता होगा तू भी। भाभी, अगर आप एक कुत्ते तै भी प्यार करां ना, तो उनकी वफादारी एक रोटी गेरण तै दिखण लाग जाया करे। अर थारे ब्याह ने तो कम तै कम 3 महीने हो गए, अर तमने इब लग मेरा भाई समझ्या ही नहीं, तो भाभी समझो, समझण की चीज है वा। ठीक है। और उसने ना जिंदगी में कदे छोड़ ना दियो आप। अगर वो छूट गया ना, तो न्यू कहूँगा, आपकी पूरी जिंदगी छूट जाएगी आप तै। सोमबीर, इसी बात ना करे, उसने मैं कदे ना छोड़ सकती। अरे मैं जाऊँ हूँ, उन्ने रोटी घाल के दे दूँ। काल है ना टाड़ के बोल दी थी, तो रूस रहा मेरे तै, मना लूँ जाके। ठीक सै भाभी। ठीक है। समझ जा भाभी, समझण का टाइम है। जब यो टाइम लिकड़ गया ना, तो मेरा भाई अब उल्टा कोनी आओ। कित गए? ये ठीक है। माँ। हाँ विक्की। कित की तैयारी कर रही है? अरे कित ना, एक बार उनका बाला हर के तै ना कीर्तना का बुलावा आ रहा सै, उड़ै हो के आऊं सूं। अच्छा माँ, मैं न्यू कहूं था, वो कंपनी में का फोन आया था और मन्नै बाहर जाणा पड़ेगा कुछ दिन खातर। कुछ दिन खातर मतलब कितने एक दिन? ये कोई दो एक महीने। विक्की, तू बावळा हो रहा सै के? ईब तो तेरा ब्याह होया सै, अर इब तू 2 महीने खातर जागा। ईब की तो है माँ, कितने दिन हो गए ब्याह हुए? बेटा, इब तो साल भर भी ना होया सै। नू बता, कोई के कहेगा, हैं? और फिर तेरा मामा, बेरा ना तन्नै उसका। के मामा माँ? मामा का मामा करेगा, मेरी नौकरी थोड़ी करके आवैगा मामा। और दुनिया के, दुनिया तो भौंकण की भौंके जागी। भाई, वो फिर मन्नै आड़ै किलसा देगा, नू कहेगा, अक तन्नै छोरा बेच दिया। बता, बहू नै आई नै थोड़े से दिन होए हैं, हैं? अर इब्बे नू दूर दूर राखेगी, तो क्यूकर मन मिलेंगे इनके? माँ, एक बात बता मन्नै, मामा का काम था ब्याह कराणा, ब्याह दिया करा। इब अपणी बहू नै तू किस ढाल राखे, वो तेरे ऊपर सै, मामा के ऊपर थोड़ी है। फिर भी विक्की बेटा, तू समझ, देख, मैं नहीं चाहती अक पहलड़ी की ढाला किमे भी अणबण हो, और फिर नू कहेंगे, तमनै तो कोई कुछ ना कहेगा, नू कहेंगे, रांड के सांड सै, और बहू डाटणी ना आती, संभालती कोन्या घर में। तो इब के करूँ माँ, फिर तैं बता दे, जाणा तो पड़ेगा मन्नै। एक काम कर, रीना नै अपणी गेला ले जा। किसी बात करे है माँ, उठै मेरे पे कोई रहण नै घर थोड़ी सै, मैं खुद यार दोस्तां गेल रहूंगा उनके क्वार्टर में, बता रीना के करूंगा उठै? देख विक्की बेटा, ये आड़ै ना चाहे तू 2 रुपये घाट पहुंचा दिए, ठीक सै, पर इसनै गेला ले जा और अपणा खर्चा पाणी उड़ै काम चला लियो तम। कोई बात कोनी, तू एक काम कर, तू किसे भी ढाला नै समझा लिए मामा नै, और नहीं कहोगी ना तो मैं कह दूंगा, मैं लेके कोनी जाऊँ माँ, मन्नै अकेला जाणा पड़ेगा, मेरे गेल तीन चार जणे और भी हैं, ठीक है? अरे तू मन्नै क्यों दुविधा में फंसा रहा सै? मैं तो ना उसतै कहण की, ना उसतै कहण की, दोनों पाड़ के खाण नै आवै सै बेटा। माँ, एक बात बता, यो ब्याह इस मारी करवाया था के मेरा कि मैं बन्नो नै ले ले के हांडे जाऊँ? उड़ै रहोगी, तेरी किमे सेवा कर लेगी, थोड़ा बहुत हाथ बटा लेगी काम में। बेटा, मन्नै सेवा की जरूरत कोना, बस थारा बस्या रहो, मैं तो इतना ए चाहूँ सूं। माँ, ठीक सै, ज्यादा ये वो कर रही है तो एक काम कर, इसनै है ना, इसके घर नै भेज दे, घर नै चली जागी तो इसनै भी थोड़ा चैन मिल जाएगा। इसनै घर नै भेज दे, जो या चाहवै सै, के मतलब सै विक्की तेरा? मतलब माँ, भाई कई दिन हो गए ना ब्याह होए, तो साल के लोग होने वाला, तो फिर नू है ना, घर नै जा आओगी, गई कोनी है, उसका भी जी करता रहे घर नै जाने का। ठीक सै भाई, देख लो ज्यूकर थारा जी करे, थारे तै ऊपर तो होगा तो मैं के कर सकूँ हूँ, थारा घर बसाणा तमनै। ठीक है माँ, मेरे कपड़े पैक करवा दिए उस पर। विक्की, कोई और तो बात नहीं है ना बेटा? ना माँ, सब ठीक। फिर मन्नै क्यों ना लागता कि सब कुछ ठीक है? छोरा नू माड़ा मन तै ना बोल्या करे मेरे तै। रीना, क्यां खातर बुलाया ऊपर तन्नै मैं? पवन देख, जो रुपये मन्नै तेरे पै लिए थे ना इस काम खातर, वे रुपये मैं तेरे तै उल्टे देने ते ही तैयार हूँ, पर मैं वो काम नहीं कर सकती। मेरी बात सुन, जुण सा काम कह्या है ना, करणा पड़ेगा। रपिये ले रखे, रपिये उल्टे ना हों इबे। पागल बात ना करे। पागल मैं कोनी करता, तू करे है। मेरी बात सुन ले ध्यान तै। सुणा दे, के बात है तेरी? मैं यो काम ना कर सकती। क्यों, के बात? इतना भला परिवार गेल यो गलत काम मेरे पे ना करया जावे। मेरी बात सुन, जब रपिये लिए थे ना, या बात कोनी हुई थी परिवार भला है बुरा है। बात या हुई थी, एक जो मन्नै काम दिया वो करणा पड़ेगा। तेरे में तो इंसानियत नाम की कोई चीज है। इंसानियत गई तेल लेण, समझ गई? फालतू ना बोले। तो तू भी फालतू बात ना करे। जिस आदमी नै तू बर्बाद करने की कहवै है ना, उसने मेरी जिंदगी आबाद करी है और मैं उससे प्यार करूँ हूँ। पूरा प्यार करण खातर कोनी आई, ठीक है? और के कह तू, काम कोनी करूं? या शायद दिखदी होगी, तळै बगा दूंगा ठा के 1 मिनट में। यो प्यार खिंडदा हांडेगा, समझ गई? फालतू नहीं। अरे, किस तरह बात करण लाग रहा तू बहू तै, हैं? सुमन, तन्नै कोनी बेरा बात का, हम तो आपस में ऊं बतलावां थे, इसी कोई बात। मन्नै सारी बात का बेरा पाट गया, शर्म नहीं आई तन्नै, हैं? अरे कुछ तो शर्म कर लेता, हैं? अरे डांड भी सात घर बकश दिया करे, और तन्नै तन्ने तो अपनी भाण का ए घर बर्बाद करण की सोची, शर्म नी आई? कुछ तो शर्म कर लेता तू। कितने विश्वास तै राख्या था मन्ने अपने घर में, पर ना, किसे ने सही कही सै, अक भीत में आला अर घर में साला अच्छा कोन्या होया करता। तन्ने आज वा कहावत साची कर दी। के बिगाड़ा था मन्ने तेरा, हैं? बता, के बिगाड़ा था तेरा? बूझ जाई के बिगाड़ा था, बताऊं? हाँ, बता। सारा देख ले थारे मामा की करतूत। हाँ, हाँ, मामा की करतूत तो देख लोगे, मगर आज सच्ची बताऊंगा मैं, अक मेरे गैल के करया था। एक छोटी चोरी तो करी थी मन्ने, और के करया था? उसके बदले में तामने मेरी जिंदगी खराब करी थी। और क्यों? गाम ने के कही थी? अक बटेऊ नेम दे दे, अक पवन ने यो काम कोनी करया। जै एक बार नेम दे दे ना थारा बाप, तो मैं भी अपना घर बसाए बैठा होंदा, मेरे भी बालक होंदे। 3 साल मेरे जेल में बर्बाद होए हैं, और उसे दिन कसम खा ली थी, अक घर तेरा भी नहीं बसण दूंगा। अरे, अरे, इतनी सी छोटी सी बात। इतनी बात है या? वाह, बहुत बढ़िया बेबे। भाण दो भाइयां के घर बसाया करे हैं, मगर तमने मेरा घर उजाड़या था। वो भाई कौन सा है जो भाण का घर उजाड़या करे? उसका नाम तो बता दो। वो एक है दुनिया में तै मामा तै। शर्म आई थोड़ी बहुत तन्ने यो काम करते आने? मेरा वो हो गया, मेरा ये हो गया, गलती किसने करी थी वा? चोरी किसने करी थी? हमने करी थी? खुद करी होगी तन्ने। और फिर मेरे बाबू ने के गलती करी? हम तो सच्चाई का साथ दिया था। अपने नेम धर्म पे था वो तै। अर ये बालक कहते कहते मर गए, अक माँ, मामा ठीक नहीं सै, मामा ठीक नहीं सै म्हारे खातर। पर मन्ने यकीन नहीं करा इनकी बात पे। बिठा के रख्या हरदम। माँ, माँ, दो माँ हो एक मामा में, और तेरे मामा काम एक माँ के कोनी, तेरे तो किमे काम ए कोनी, लखण ही सैं तेरे तो। तेरे तो जूत मारे ना काढ के, जब बढ़िया रहे। हमने भी शर्म आवे मामा कहती आन। अरे ये तो भला हो। बाप तै भी बड्डा दर्जा दे रख्या था तेरे तै। माँ, मैं तो चला गया था, जान करके गया था मैं। कोई नू थोड़ी है, मेरी कंपनी ने बुला लिया और मैं 2 महीने बाहर चल गया। इसने कही थी मेरे तै कि भाई एक बार चाल के तो देख, देखिए फिर जलवा मैं दिखाऊंगा तन्ने। इसने सब किमे बेरा था, सब किमे सच्चाई पकड़न लाग रहा धीरे धीरे यो। मामा, मन्ने एक बात कही थी, जिस दिन तेरी सच्चाई सबके सामने आ जाएगी ना, भाणजा का भरोसा उठ जाएगा माम्या पै तेरे। आज तन्ने वो भरोसा ठा दिया। अर कौन भाई अपने ही भाण का घर बर्बाद करया करे मामा? सोच के देख, तेरी वा तो छोटी ही गलती थी, लेकिन आज जो गलती करी ना तन्ने मामा, वा गलती जिंदगी में कोई किसे खातर नहीं कर सकता। किसे का घर बर्बाद करके तन्ने के मिल जाए मामा? मेरी ये मति मारी गई थी जो मन्ने तू राख लिया आड़े। हाँ, मैं ही बुलाऊं पुलिस ने, और मामा ने भी और इसने भी, दोनों ने पुलिस में दूंगा। विक्की। विक्की। माफ कर दो मेरा। मामा, तुम्हारे तै है ना, नाता में भी बड़ा है और उम्र में भी, बस हाथ कोन ठा सकते तेरे पे, नहीं तो जान तै मार देवां। इतनी आग उठ रही बीच में। माँ जी, इसने जो करया कर दिया, पर गलती तो मेरी भी बराबर है। रुपया के लोभ में थारा घर बर्बाद करण आई थी, पर मन्ने के बेरा था, जिनकी जिंदगी खराब मैं करण आई थी, वो मेरा ही जीवन सुधार देवेंगे। और स्याणा, सब तै घणी बड्डी गुन्हेगार तो मैं आपकी हूँ, जो आपकी जिंदगी खराब करण आई थी। हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, और जो सजा दोगे, मन्ने उसका कबूल है। और माँ जी, आप भी माफ कर दो मन्ने। बस बेटी, तेरी कोई गलती ना है। क्यों, कोनी माँ गलती? अरे बहकावे में आ गई थी बेटा। जिस माणस ने अपनी गलती का पछतावा हो ना, और वो माफी मांगे, उसने माफ करण आला सब तै बड्डा हो है। और फिर प्यार करे है या तेरे तै, ना तो इसका साथ दे सके थी या। और के कहे तू, अक मेरी जिंदगी बर्बाद कर दी। इनका बाप मरया ना, मरता मरता मेरे तै नू कह के गया था, अक पवन की जिंदगी खराब होगी। और इस चीज का मन्ने मरते मरते भी पछतावा है। स्याणी, उसका ध्यान राखिए, कद्दे भी उसने किसे चीज की कमी महसूस मत होण दिए। नू बता, कद्दे भी तन्ने अपनी गोज तै एक भी रुपया इस घर में खर्च करया होता है, हैं? अरे धोले लत्ते पहराए राख्या करती तेरे तै, छींट नहीं लागण दी। मखा मेरा भाई सै, कोई के कहेगा? घरां रहवै तै सै, पर इस हालत में महसूस होण दिया, अक तू इस परिवार का हिस्सा नहीं है? कोई ना माँ। अम्मा। क्यों क्या बेटा, सारे क्यूकर जमा हो रहे हो? कुछ ना बुआ, वो मामा ने थोड़ा बापू की याद आ गई थी, तो रोण लग गया था। फूफा? फूफा? हाँ, पूरे। फूफा आ रहा, तन्ने बताई कोनी बुआ? बुआ ने लेण आए होंगे फूफा जी। राम राम। राम राम। राम राम। राम राम फूफा जी। नमस्ते जी। हाँ। फूफा, चलो नीचे बैठांगे। हाँ। और चाय पाणी पियावांगे। ना, कुछ ना, बस। माँ, मैं चाय बनाऊँ सारा। भाण भाई की कहा सुणी हो जाया करे। आ जाओ माँ। सुमन, बेबे, तेरे माफी मांगण जोगा तो कोनी, फेर होश कर इस निरभाग भाई ने। खड़ा हो ले, छोटा है तू मेरे तै, खड़ा हो। अच्छा कोनी लागता पायां में पड़ा। तन्ने अपनी गलती का एहसास हो गया। इस तै बत्ती और के कह सके है तू? बस, इब इस बात का किते जिक्रा ना करिए। और रिश्तेदार आ रहे हैं घर में, उन तै या बात महसूस नहीं होनी चाहिए। हाय सुमन, आज भी तन्ने मेरी इज्जत की परवाह है? सै भाई, ना तै खामखा में नू हो जाएगी। घर में राख रख्या है अर ये चीज यो कर रहा है। चल तू, जिक्रा ना होण दिए इस बात का, ना महसूस ना होण दिए बुन कुछ भी। आंसू पोंछ ले, राजी हो जा।